तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बेरा हो गए हे, 7:30 हो गए, 8 बजइया हे, है ना। मैं अभी एडिट वेडिट करके अभी उठो हूँ। तो चलो, एला लेगथन, गैया मन ला पहुँचा के आथन दइहान में, तेकर बाद फिर देखत रहो, आगे बने रहो, आज के का का होथे तेला। पहली लगवा के आथो आए। चलो जहू, तहू मन दइहान जहू, तहू दइहान जाए के लड़की हे। नइ गे रिहिसे, कहाँ गिस, कल ले लहुट गे मैं। हैं? ए हा ते गली ल घुसरिसे, अउ ये मन इही कर रुक गे। न रे, तोलू, तोली अस करे, तोली। चलो बेटी, चलो। ये, बे, पड़ जही रे, रोल उपक जही रे। का हो गे? का हो गे, केहेस? त काय करहूँ, है नी? अब एला झटक लूँ, अब काय करबे? अब काय करबे अब ते? अरे तोलू, अरे भूरी, अरे भूरी, ए ले रे, लौड़ी रे, ए ले रे। दे मोला दे, लौड़ी ल दे। दूहूँ एक लौड़ी ना, निकल जही तोर, बता दे। दिवाली नहाक गे, लेकिन एकर दिवाली गाना अभी तक नहीं गए। अउ दाऊ जी भारी सुनता था, का बात है? काकला बनात हस? मैं बोलूं तो इसमें बोलबे। वाह, वाह, वाह। देख तो पहली, शांत हो ले ले पहली। शांत हो ले ले। तो मैं ह सिखावत हों ता, इंजीनियर कहा तो। ए मेरे बाप। ले बाबा, एक घाव, एक घाव, एक घाव बाबा, एक घाव। मैं ह सिखावत हों ना बाबा तोला। मैं सिखावत हों ना यार। जब बिल में घुस गयो। तो चलो संगवारी हो, महू निकलथों काम में अभी, फिर आए के बाद आप ला मिलथन। रहा अभी ते आज मैच खेले। 3 दिन तो हो गए हारत, तब से हारत। का साग? आलू बरी। फिर ड्राइंग में भिड़ गए। आलू बरी के वो का भैया आनंद आ गए। और कब आही देखना यार पार्सल में। तो संगवारी हो, इसने पूरा टूल सेट मंगाए हों, मतलब ड्राइंग वाला है ना, ब्रश मंगाए हों, तो अभी ऑर्डर हो गए, कब आही ते, कब आथे? चश्मा चार टुकड़ा हो गए संगवारी हो, पूरा चिपका चिपका के चलात हों, अभी बने लगथे, आँखी में कचरा नहीं जाए, तेकर वजह से चलात हों। कहीं नहीं होय। चश्मा। फेविक्विक ला। संगवारी हो, अभी घूमत हन हमन भिलाई के एरिया में, है ना, थोड़ा कैमरा ले हन, एक ठो कैमरा देखे ला आए रहे हन, और बाकी आर्ट सामान भी लेना है, तो सेक्टर 2 जात हन अपन मन ह, इस रद्दा से जात हन। तो चलो पहुंच गए भिलाई स्टेशनरी शॉप। तो अभी चलथन अपन मन लेथन सामान। बड़ी साइज में। मोर गिफ्ट धर ले रहिसे। कोन हरे? केरिसा। कदे वाला गिफ्ट ल? मैं दे रहा हूँ तेला? हाँ, बर्थडे में लाए रहे तेला। अउ वो यूज करथो, यूज? हाँ। हैं? हाँ। का लिखथस पढ़थस? अनार आम लिखथों। अनार आम बस? हाँ। आ जाथे? हाँ। मस्त लिखे वाला दे हों तोला गिफ्ट में, वो लिख के एक नंबर लगथे नी? हाँ। हाँ, वही में सीखबे लिखे बर, ठीक है? हाँ, कलम पट्टी के भी जरूरत नहीं पड़े ना, हो जाथे नी? हाँ। फिर पढ़े करो इनमें, ठीक है? पहाड़ा से जरूरत नहीं लगे। त पहाड़ा पढ़ अउ ओला लिख। बता रे, आज कैसे पहुंचे बर्थडे के बाद से? हैं? हाँ, बर्थडे रही त हर दिन भाग भाग के आत रहो मोर, आज बर्थडे, आज बर्थडे कहिके एक हफ्ता पहले, हैं? अउ बर्थडे मनायो तहन चुमुक ले बंद। दादा पूछना च नहीं है। पूछना नहीं है। कहाँ है केक हऊ? घर में। घर में चल, आ तो जात देखथों। वहाँ में खा कर सिरा गे। ए, मिठाई ला हो ना वो बीरे झन ले। हाँ, एला मत देबे, ठीक है? वो देख, खा डरेन कहाथे। सब झन ला दे हम, आए रिहिस त। मोर बर बचे कि नहीं, खा डरो। वो देख, मोरो ल खा डरो कथे रे। तब दोनों कोई बर लाबो, ठीक है? हाँ। हाँ, इमन ला नहीं देन, ठीक है? हाँ। हाँ। कतना कतना खाओ तुमन? चला तो चलो ना, बांटना तो ये लोग। चल बांटा कर रे भैया मिठाई के। कैसे किलिंग ला, गुल्लू ला? हवे नहीं मिठाई? बैठ ना तो बैठ। तो गोड़ हाथ ला धो ले करो बे, एकदम भुसड़ाहा टाइप से दिखथो। बने चिक्कन के रहते होते, बढ़िया दिखते होते चिक्कन के। देखो पानी भी आगे बांगा में। तोला मिठाई खाना है ना, तो पहले ए फॉर एप्पल पढ़ के बताए रहा, तब दूहूँ। चल जल्दी पढ़। मैं पेठा होई कथों। पेठा नहीं हो, है, क्या का? अतके का पाव हे? एक पाव हे ना। दादा। चल तो रे, गुल्लू लाल, चल चालू हो जाए। ए फॉर एप्पल वाला सुना। मिठाई डहान ध्यान मत दे अभी, ए फॉर एप्पल में ध्यान दे। एक, दो, तीन सुना, चल। बोल ना। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17। वो दो आगे, वो दे। वो मोर पता रिस ना होते, मोर ध्यान मिठाई में है असल में, पढ़ा में थोड़ी ना है। कैसे खाएच के बेर आथस रे तेहा रे? जानथस का रे? जाए के बेर डर लगही एला, आए अभी। खाए के त पहुंच गए, ममहा गे न रे घर ले। मिठाई के जान डरिस ओहा। हाँ, चल, एक, दो, तीन पढ़ तब दूहूँ। इसने थोड़ी ना मिली, अभी एक, दो, तीन पढ़ही से। एक, हाँ। दो, हाँ। तीन, चार, हाँ। पाँच, छः, 11। साले सीधा बोलबे तब मिलही तोला, ऐसने नहीं मिले। कैसे का? बड़े बड़े डर रे, अच्छा से पढ़े लिखो तब मिलही। देख, ये अब बड़े बड़े डिल्ला रे। का रे, नहीं रखे पाके। अच्छा, का रे? पढ़ो तुम। हाँ, चलो, चलो दे, भाग हो गए तुहन मन बर। जल्दी पढ़ के बता, 11 के बाद। खतरा। खतरा नहीं। ए, 12। पूरा खतरा कर दे थे। अरे, 12। 12। हाँ। 13। 14। 15। अरे, एक एक ठो सौ के, सौ के मिल के, धर रे, धर रे। हाँ, रुक ले ले, अभी खा मत। जब तक पढ़बे नहीं, तब तक खान नहीं दो। चल, 13 के बाद। हाँ, 17 के बाद, 17 के बाद। खतरा है पूरा। हो गे? ओ मिठाई डहान अब ध्यान चल दे बेटा तोर। ले खा, पहले खा ले, ले तान फिर गोठियाबो। ऐसे। अब पहले खा ले नंदाऊ। ऐसे। बोला, जादू दिखाओ का जादू? हैं? हाँ, का ये, हाँ, का। ये आगे। हाथ कैसे धोआओगा? कहाँ धोआओगा? कितना है? तो भी करोगा? तो भी ले। होगा। और देख रे, और देखा। देख। और देखा, क्या मजा आ जाते। क्या है कि? अरे, कहे, देखे, ए, वहाँ यहाँ है, झिनझिनी आ गई, झिनझिनी। वहाँ का करे, देखे, देखा, देखा, खो, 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 खो। मोर लाह टुटवा के बा। चल जा घर रे। जा नहीं, बोगो आगे, बोगो तो ले जी, बोगो। सुबह आवे, सुबह, सुत के उठबे आवे। जा, चल, बोगो लेगी बे, बोगो, मैं भेजा तो ना। चलो संगवारी हो, खाना वाना खाता ना, अभी है ना, हमर घर बने आज गोभी, मस्त गोभी के सब्जी बने हे, गोभी खाता। तो संगवारी हो, एदे कैमरा लाए रहेन हमन ह भिलाई ले, है ना, देखे बर, टेस्ट करे बर। अगर जमही त लेबो, नहीं त फिर दूसरे डहन देबो। ऐसे हे हमर प्लानिंग हे। बाकी मोला तो उचित नहीं लगत, काबर मॉडल हरे 2014 के, और 14 के अउ ये साले का बोलथे, एला कैमरा ना एमएल देखबे तब दिखही ऐसे, अउ स्क्रीन में आ जाथे ना, अभी कैमरा मन में नहीं आत उसन। तो देखथन अभी फिलहाल कदे डहन ऑन होथे ते ऑन करथन। चलो संगवारी हो, अब ड्राइंग बनाथन अपन मन ह। बहुत एती एती हो गे काम बूता, है ना। ये ड्राइंग मन मस्त लगथे संगवारी हो, पीछू में लगे लगे, है ना। तो चलो ए डहन के भी स्टार्ट करथन, और अतना बने अभी फिलहाल, है ना, एकर आगे बनाबो अभी। देखो संगवारी हो, ए डहन लाइव स्केचिंग चलत हे। काली मोर ला बनाए रहिस हे, आज बड़े पापा ला बनात हे। तो बने के बाद दिखाथों आप मन ला कैसे दिखथे। अबे ऊँघावत सुतत कि बताना रे। तो स्केच बनवावत आधा घंटा बैठे लगे का, तो ओकर नींद परे परे असन होत हे। पूरा ड्राइंग ला खराब करा संगवारी हो। कभी आँखी खोल देथे, कभी बंद कर देथे। तो चलो संगवारी हो, अभी अपन मन आउटलाइन थोड़ा बहुत दे डरे हैं, जो कि अभी कुछ इस प्रकार से लगत हे। अभी का है ना, मैं साड़ी वाड़ी के ला दे हूँ, लेकिन आधा ल दे हूँ, आधा नहीं दे हूँ। अच्छा दिखना यार संगवारी, तो हूँ यहू संगवारी म पद होथे। तो ये संगवारी हो, ये अइसे दिखत हे। संगवारी हो, अभी मैं यहाँ दूजे के ड्राइंग ला दिखाऊँ, जो कि आज मतलब बैठे बैठे कंप्लीट करे, बहुत अकन ड्राइंग कर डरिस आज तो बैठे बैठे। और पहले भी करे रहिसे, तो चलो आप मन ला दिखाथों थोड़ा बहुत, कैसे लगी आप मन कमेंट करके बताओ। तो देखो संगवारी हो, एकर नाम का है? भूतेश्वर। ये देखो संगवारी हो, क्या गजब गजब के विदाउट का हरे वो, बिना आउटलाइन के बना हे। लूमिस मेथड से। हाँ, हैं? लूमिस मेथड, लूमिसा। लूमिस मेथड से बनाए हैं। अब बड़े बाबा कहाँ है? दिखा। बेइज्जती हो गई, मत कर बे। गजब बेइज्जती है का। ये वाला, एक ठो। ये कौन है? अउ संगवारी हो, बिकट कन आज आर्ट मटेरियल ले हन, 1400-1500 के रज्जो में। 1500 ज्यादा के गा। ये ले हो ना, 200-300 के सामान। हद टेप वेप ला भी ला डरिस संगवारी हो, देख रहा तो कितना सारा सामान है। बचत छे संगवारी हो। ये दे पेंसिल बस दिखत ते खुदे 150 खरे। ये 600 तो ये दे होगे साले है। एक बार में दबा के खर्चा होथे हमर मन के। हाँ, सामान के बिकट रेट है संगवारी हो, कइसे करबे। वो आदमी मन ह फोकट में बना दे, फोकट में बना दे कथे संगवारी हो, तो सुनो और देखो और समझो आपो मन ह। और फिलहाल मोरो अभी पेपर वेपर लेना है ना, पेपर वेपर वहाँ महंगा बता देता हमन ह, नहीं ले, पेपर तो मिलबे नहीं करिस, खैर वो दुरुग ले पता करे लगही। और आर्ट वाला जो टोम्बो मोनो इरेजर हरे, 0.5 है ना, तो वही वाला लेना है, लेकिन मिलिस नहीं। मिलिस नहीं है, काहे एक ठन बस ना ओकर जो लीड रहिस हे, वीएफ एकर 300 खरे है ना, और ओकर साथ इरेजर भी आत रहिस हे, अब इरेजर नहीं आत है, तो यहाँ पता करबो, अगर मिल गए तब ठीक है, और नहीं मिली तब भी से अब ले तो लगही। हमन सोचे नहीं इसमें घर चला जाएगा, ऐसे कि नहीं। तभी तो बिकट अकन खर्चा हो गया। हो गया। और कैमरा लाए रहे संगवारी हो, अंते तंते ओकरो रेट पड़िसे तहन, फिर भी ला सोच के हमन अभी शादी ला इही में खसकाए लगही अब मोबाइल में, पूरा रिकॉर्डिंग मोबाइल से ही होही अब शादी के। वन प्लस काफी है लेकिन। हाँ, पूरा तबाही टाइप से ही देखबे अभी। और नहीं, यही बना लेबो जी पीछे। बहुत कैमरा ले जरूरत नहीं पड़े पगला तोर रहत ले। पूरा तुमन नहीं लागे सवरिया। हल्का हल्का तो डिटेलिंग देना है ना। हाँ। वो ये स्किन टेक्सचर वगैरह हल्का हल्का। तेकर बर हरे। अच्छा, बने करे त लेके। चलो अभी बने करे राम, वो टूल का भाई। अंधेरा बनाए। टूला। गुरुवार के। 29 तारीख के देशमुख होटल में पहुंच जाही राम। बने करे राम मोला आर्डर दिवाए। चलो संगवारी हो, अभी ब्लॉग एंड करथन, अभी जाथन एडिटिंग करथन। और आज एकदम साफ साफ नजर आत होही आप मन ला, काहे ना आज पूरा ग्लास चेंज करवा हूँ ऊपर के, है ना, तेकर वजह से। नहीं तो वो काहे ना कैमरा के जगह में गोलाई वाला लगा दे रहो ना, तो लाइटिंग के कारण वो इफेक्ट करे, मोरे ऊपर प्रकाश पड़े, तो ओकर वजह से चमक होत रहिस हे, चमक के कारण वीडियो खराब होत रहिस हे। तो आप ला अच्छा वीडियो देखे ल मिलही अब। और काली दुजेन भी जाही ना, जाबे नहीं कल से? कल दुजेन के वापसी है उड़ीसा के लिए। अब कब आई सीधा शादी पर देखे ल मिलही आप मन ला दूल्हा राजा के रूप में। तो चलो अभी फिलहाल वीडियो ला एंड करथन, ज्यादा हो जाही, बहुत लंबा झेलावत हन, है ना, आप मन ला चाबत हन बिक्कट, तेकर वजह से आप मन भी थोड़ा बहुत खाना वाना खा लेव। और चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा लगिस होही लाइक शेयर कमेंट ज्यादा से ज्यादा कर दू संगवारी हो। जय जोहार।